इतनी मोटी है बोली, इतनी प्यारी है शब्दां री बोली। मीठो बोले जणे दुनिया केवे, भाई साहब थोड़ा और बोलो। अर मुंडा मूं कवाड़िया अर कूंटा बावतो बोलियो वे तो के भाई थोड़ो छानो रे, किसो गांव थारो? क्योंकि बोली में निवण भी अलग तरह रो वे, बोली भी अलग तरह री वे। निवण दो तरह रो वे। राम राम करणा भी दो तरह रो वे। एक तो आदमी बेगो बेगो बोले, राम राम सा, राम राम सा, राम राम सा। एक बोले, राम राम सा, ओ ब्याई जी राम राम। इरो मतलब बहुत प्यारो आदमी, गुणवान है, संस्कारित है। एक चार पांच बार बोले, राम राम सा, राम राम सा, ये तो बेगो बेगो बोले, समझ लेणो कणी टोपी पहरा सके आपां ने। इरो मतलब बेटा रे मोटी गरज है। रामा सामा ई दो तरह रो, खांगो वेर बोले, राम राम सा। दूसरे दिन फोन करी, पैसा थारा नंबर ऐड कराइजो। अर पाछो फोन करी, साहब, 50,000 की जरूरत है। अर पाछो देवण ने राम जी रो। क्योंकि संसार में एक भाई हो को सेठ जी कनूं 1000 रुपया उधारा ले लिया। महीना 2 महीना टलकातो रियो, 4 महीना टलकाया, 6 महीना टलकाया, 12 महीना वेगा, सेठ जी घरे जावे रे भाई पैसा दे दे। बोले सेठां मूंगा को लाटो आवण दो। मूंग आया तीन बोरी, मांय पड़गा गुण। सेठ जी केवे रे भाया पैसा दे दे। बोले सेठां 5 तारीख ने पक्का। सेठ जी पाछा घरां जावे जिते आप जेड़ा कोई गांव रा मिलिया, कियो सेठां हीद गया? बोले बी पूरिया कने गियो पइया को देण ने। कियो सेठां पूरियो तो मारी पांच ओळियां खायोड़ो, मत लिखतरा पाड़ो न हबूरी पाल लो। चतुरदास जी री जय बोल दो, पूरियो पइया देवाळ कोनी, बो तो थारा पइया खाई। पक्का पैसा खाई। सेठ जी छाती ठोक घरां चल्या गया। आई 5 तारीख, सेठ जी गया मांगणे, अरे भाई पूराराम पैसा दे। कियो सेठां, आज है तारीख 5, 11 तारीख ने थाणा पक्का पइया दे देऊं। सेठ जी ने गुस्सो आयो, गुस्सो आर कियो रे कांई बात तेवड़ी कांई है? गांव रा केवे जकी करे लो कांई? वो भाई पूछ्यो, गांव रा फेरूं कांई केवे, मारे बारे में की पेट चोखी दीवी कांई? अरे गांव रा केवे थारा पइया खाई, कोन देवे। वो केवे सेठां, अब जो थारे एक रे कारणे मारी गांव री बात तो गमाईजे कोनी। मैं तो थारा पइया खाऊं। हगळा गांव रा ने कोई पेट में घालीजे कांई, मैं तो खाऊं, थारूं वे जको कर लो। तो सज्जनों, मांगणो भी अलग-अलग तरह रो है। महात्मा लोग लिखे भाई, एक छोटो सो भजन, फिर बाद में तेजा जी री महिमा, गौ माता री महिमा आपने सुणावांला, क्योंकि बूढ़ा बुजुर्ग लोग जागण में बैठा हुआ, उण जगह वाणी रो भजन वे तो बूढ़िया हमेशा ध्यान राख्या करे, वाणी कांई चीज किया करे। क्योंकि सज्जनों, अबे जमानो तो डीजे आळो है, उगाड़ माथिया भी मन में सोचता वेला, वे धूम धड़ाका आळा भजन, तो जब तक घट में कोई चीज नई नी जावे, तब तक गाणा बजाणा जिंदगी भर को काम है। नई चीज यदि घट में जावे, साबण तो हगळा ही लेवे, सर्फ हगळा ही लेवे, लेकिन एक सर्फ एड़ो वे चिमटी नाखता ही मेल उतार दिया करे। उण सर्फ की, उण साबुण की जरूरत है। वो साबुण है, आ वाणी जकी बोलां, वो साबुण है। केड़ो ही कपड़ो मेलो वे, तो कपड़ो शुद्ध हो जाया करे। एक छोटो सो भजन डूंगरपुर जी महाराज रो, ये संसार में आया हो, वो मानुष तन मिल्यो है, बहुत अनमोल है। क्या पता कल आने का, वापस आए ना नहीं आए, ये जिंदगी को भरोसो नहीं है। अठे हजारों लाखों आदमी बैठा, लगभग 2.5-3 लाख आदमी बैठा हो, 40-50 हजार तो ऊभा है। दे 20 हजार तो हाल नीमड़ी ने हमारे GPS माथे, where is Nimdi? मैं कियो नीमड़ी जीमणा हाथ परो कुचेरा। सीधा सट जाणा, आगे गाजूरी कांकड़ा आवेला, गम जावोला। तो आज नीमड़ी चंदावता ने बारूं बारूं कई प्रकार का लोग आए, आपरा दर्शन करिया गांव रा। तो सज्जनों, आज अपणा चोखा भाग है जणे इण जगह माथे बैठा, बाकी हरेक जगह नहीं बैठीजे। हरेक जगह थोड़ी बैठीजे, क्योंकि आणो जाणो भी जिंदगी में एक भगवान को दियोड़ो उपहार है, गिफ्ट है। आपां आया भगवान का बहुत बड़ा उपहार है। मैं जोधपुर हूं थारे बीच में आयगा, पाछो जाणो मारे भी हाथ में कोनी, क्योंकि महात्मा मानसिंह जी महाराज ने लिख्यो कि मनवा पंथड़ा दूर, आडी पड़ी काली रात, अरे नहीं जाणे कांई होवेला उगते। अठे बैठा जका कोई गारंटी लेवी, घरे कह ना या कागज माथे लिखन पाछो आऊं राजी खुशी, कोई गारंटी नो वारंटी, क्योंकि कलजुग के दौर में गारंटी की इच्छा नहीं करे। इता गाडा वे हड़कां माथे, मैं अठूं जोधपुर आयगा, पाछो जाणो मारे भी हारे कोनी, कांई ठा इंदौड़ू मेड़ता हूं धके निकळां, हैं धको बजरी आळो भरियोड़ो डंपरियो आयो, ठोक्यो पचीड़ पाछा नागौर चौकी लार नके। थे मन में होचो, अरे, गावड़ी आया तो कार में बड़गा अखबार में। यही होणा, समय को कोई भरोसो नहीं, कद पलटी मार जावे। इसलिए जिंदगी मिली है, दो भगवान का नाम ले चोखा जाओ, ताकि भगवान भी, परमपिता परमात्मा भी, इमें शर्म नहीं करनी है, कोई लाज शर्म नहीं है, कोई संकोच नहीं करना। ओम जी घड़ी घड़ी कहे, भजन करो, भजन करो, तो गावणिया रो काम है नहीं, सबका काम है। मैं तो एक माध्यम हां, मैं तो एक माध्यम हां, आप हो सबसे बड़ा, क्योंकि मैं तो बैठा पाटा माथे, म्हां तो हां पट्टीदार, थे बैठा जमी माथे, थे हो जमींदार, तो पट्टीदार हूं मोटो वे जमींदार। माता बहनों, निवेदन, आपने भी लाज नहीं करणी। आगे कोई महाराज कथा करे, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सब जणा बोले, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। कोई बूढ़ा माताजी बैठा, चुकी बाई नाम रा। अब चुकी बाई ओनिया रो पल्लो मूंडे दियोड़ो करे, रघुपति राघव राजा राम, म्हारा समुड़ी रो भाईसा ऊं हूं राम। अरे महाराज कियो, बाईजी इयां कीकर बोलो? बोले, म्हारे घरधणी को नाम सीताराम जी है, मैं नाम लेऊं कोनी। अरे बाईजी, घरधणी को नाम लेबो काई वे? ओ ओम जी, थाने ठा कोनी, घरधणी को नाम लेबो धणी की उम्र छोटी वे। मैं कियो, धणी उम्र छोटी वे? धणी को नाम लेणो धणी री उम्र छोटी वे, एन आटू कूचे रे जावे जण मोटरसाइकिल माथे बेवे, खूणी खावा माथे देवे जण उम्र लांबी वे। लारू खांगी वेड़ी ने खूणी धकला पाड़े, हेलमेट धके काढ्योड़ी, थोड़ा होळा चलाओ। अरे होळ बे जान देवाळ नी आएगा, गाबलिया ताड़िया में करी ने भाई ने लांबो। उम्र लांबी वे, हो, हो, ये दुनिया रा परपंच है। ओरा माथे साठ परो भाई ने खेनी में मुंडो देखे, लो आओ नी आज कड़वा चौथ है। भाई के ढब जा, पहली तानसेन खाऊं दे। थारी कड़वा चौथ रे चक्कर में टेक they धक्को भिंडी माथू। अब भाई छीडियो डाकळिया ने भाई ऊब गयो, भाई ऊबो बैठो AK-47 लियोड़ो सीधो सण कड़वा चौथ। बाप खेनी लाई आटो चाळ बाळी, खेनी में देखियो मुंडो। अरे मैं पूछ्यो काई करो? बोले थाने ठा कोनी कड़वा चौथ है। तो ये भाई ने खेनी में किया देखो? बोले खेनी में देखणो धणी की उम्र है। उम्र बधे। अरे मैं कियो बाईजी, इतनी भोली बात कर दी, खेनी में मुंडो देखणो उम्र बधे, जण खेनी पींपा में पड़ी आटो तो कोनी बधे, आटो जल्द जल्द खाली वे, ज्यों गिटे ज्यों पींदो आवे। देखो दुनिया में परपंच आयो है, खेनी में मुंडो देखणो उम्र लांबी वे, एन आटो जो बापड़ो खाली वे, रोजीना पिसावती फिरे। ये दुनिया रा परपंच है। पीपली साहब सिर्फ प्रेम से बोलणा, जयकारे टाइम आपने थोड़ो हारो देणो है, क्योंकि थे तो ट्रांसफार्मर, मैं हां ढोलकी। हुणनाला वे ट्रांसफार्मर, बिजली घरूं करंट आवे ट्रांसफार्मर में, ट्रांसफार्मर करंट जावे ढोलकी में, ढोलकी में जावे गाम में। एकदम ट्रांसफार्मर वालो करंट की परो करंट लटूड़ा फोड़ दे। वैसे के उपकड़ी में कई बार फ्रीज ही जाता रहे। 11,000 जी। हाँ, आप तो कई बताओ, थे तो बिजली रा जनक हो। हाँ? इस संसार में दो चीज है जकी में वैज्ञानिक सब में मिलावट कर दी, पण दो चीज में मिलावट कोनी वे। एक तो बिजली ने एक बादियो, जेड़ो आवे जेड़ो ही टेके बैठो। हाथ लगायो, जल्द ने हुकान कर दे, दौड़ फट। बिजली री कोई प्रीत कोनी सा। जको वैज्ञानिक बिजली रो आविष्कार करियो, वो वैज्ञानिक बिजली रे झटका हूं ही खत्म हुयो। क्या बात है। एक बात और है, जका सांप पकड़िया, जका सांप खावणो ज गया। बिल्कुल सा। वो आपरो अनुभव है। ते कहवणो ज्यादा राजी हो, क्यों यूट्यूब माथे गिड़का काढ दिया लॉकडाउन में। एक चुटकुलो चाढूं, 70,000 में जा 2 दिन। हाँ। भाई वो मेळा में गयो, यार मेळो जिंदगी में पहली बार देखियो। कोई लेगा बावड़ियो पकड़ना अनिल जी, हालो मेळो देखण। अब मेळा में बड़गो, दो तीन तो गिलासा पी ली हेंठाळा जूस की, दो तीन खाई ली वे चिलम वाळी गुल्फियां। अब पेट वेगो 1020 वाळा टायर में 40 पौंड हवा भर्योड़ो वेजो। फाफड़मल थोड़ो धके पड़्यो, मैं बड़गो साहब फैंसी री दुकान में। फैंसी री दुकान में बड़्यो, फैंसी री दुकान में कई खावती ज मिले। उठे टिकियां रा पाना, नख पालिश रा, काळा होठ नहीं, राता होठ करे ने काळो माथो करे जको। बा दुकान ही, ए मोटी मोटी चोटियां लटके। ओ भाई कियो कई है? बोले फैंसी री दुकान। थोड़ो दुकान रे मायला बाड़ बड़्यो, आगे एक 6 बाई 6 रो काच लटके, काच। काच जिंदगी में पहली बार देखियोड़ो, क्योंकि पुरानी टेम में काच कोनी वेता। बूढ़िया तगारी में परात में पाणी कूड़ रे आपरो मुंडो देखर माथा रा बाल हुळ जावता पाणी में, क्यों काच वापरियोड़ा कोनी है। यार पहली बार ही काच देखियो, यार काच ही 6 बाई 3 को, खुद री फोटो दिखी काच में, कह बैठो मूछ के ठोक्यो आंटो। वो हामलो काच में ही आंटो देवे, क्यों खुद री फोटो। थोड़ो यूं ऊंचा हाथ करिया ने वो हामो ही काच में यूं, बुकिया माथे ठोकी थापी ने हामलो ही ठोके थापी। भाई मन में विचार करियो बैठो आपणे जेड़ो बॉडीगार्ड, वो आपणी नकल करे। वो दुकान वाले जान के, रे भाई, ओ बॉडीगार्ड कितना रुपया को? बीरे तो काच बेचणो। हो कियो 30 रुपया को। 30 रुपया को बॉडीगार्ड। भाई मन में विचार करियो, ढाणी में रेवा एकला, नी वे तो 30 रुपया में ओ मिनख आता वे, ले लो के नी? ओ तो ले परो 30 रुपया में पलटियो बॉडीगार्ड ने अंगोछिया में, यार आई को ढाणी। अब लुगाई ने कियो कि मैं बॉडीगार्ड लायो, लाई मजूस में मेलन बारू दे दियो। ताळो शाम रा ठोके अगरबत्तियां, ओम जय जगदीश हरे। किरे बॉडीगार्ड अगरबत्तियां करे? रात रो टेम है, कोई चोर चपटो आए जन बॉडीगार्ड ने बारे काढ अच्छा होतो। 2 दिन होतो, 2 दिन अगरबत्तियां करी। बाई मन में विचार करियो, बाई तन हार जे 21। बाई विचार करियो रे बेटो फाफड़मल, 3 दिन विया ताळा में अगरबत्तियां घाले, अंधारो पड़िया पछे कदी हाळ में कोन जावे, ऊंदरो बड़े तो टांड में चढ़े, ओ अगरबत्ती ताळा में कीकर घाले, पेई में कीं न कीं। के तो है भूंगड़ा के है आगरा रा पेटा, वो एकलो गिटी। भाई तो गेड़ो खेत रे, बड़ा को देवणे, लारू बाई लाई लगियो, लगियो तोड़ियो। ताळो, अर ज्यूं ताळो तोड़ने बीं मजूस ने खोल्यो, अन बाई म्हारी धर्मेली बेन काच देख्योड़ी कोनी। काच ने उघाड़ियो, करियो आपरे मुंडे रे हामी, बाई री दीखी फोटो, अन बाई बिमरगी। अरे बेटो दूजी लायो दूजी। वो तो सेकंड मैरिज करी। अरे बेटो दूजी लुगाई लायो, इने तो राखे मजूस में हूती, अन मने करावे घर को। आपां कोनी करां। अबे बाई बिमरगी, बोरियो और मंगलसूत्र खूंटी में टांग दियो, माथा री बा चोटी खोल परी ने लटिया खुली करन थळी माथे बैगी, बकराळ व्योड़ी काळो मुंडो करन। दो तीन आंगळियां मांड ली काजळ की। ओ भाई आयो शाम रा 5 एक बजे ने कियो, यूं कीकर बैठी है, घर को काम कुण करी? बा बाई के घर को काम करी बा मजूस में हूती जको। किने पूछन दूजी लायो? म्हारा मम्मी पापा ने बुलाओ। अरे बेरण दूजी कांई बस पकड़ के जोड़ी लायो कांई? बोले लुगाई लायो, कठे? मजूस में हूती, मुंह देखी आंख्यों। अबे घर में साहब दूजी रो नाम लियो, दूजो तो कोई मिस कॉल आयो, रात रा कोई मारिया मेले। थने ठा, भुगत्योड़ा थे। हाँ, मने ठा, आंगलियां क्यों ऊंची करो? अइयां टेंशन मत ले, तो कंपनी वाळी रो मैसेज, कंपनी वाळी रात री 1 बजे थने बापड़ा ने मैसेज करियो, नेड़ो आओ, राती आई क्या याड़का। हाँ, जो दूजी लुगाई रो नाम हुणियो तो बकराळ बिघन वेगो घर में, वेणो ही हो। है ना, थारे भी आई जाए। हाँ, गाबड़ा क्यों हलाओ? ये पीड़ित है, अन्न उपासक सब पीड़ित है। हाँ। आ छंटणी व्योड़ी पीड़ित, पीड़ित एक पाड़ खड़ा है। अबे इयां कर घर में वियो तोतक, तोतक वे जणे आड़ोसी पाड़ोसी, पण ढाणी में कोई पाड़ोसो कोनी। बारला ओरा रे मांय बियाळी माँ हूती, बूढ़ी डोकरी, 90 साल की, पेट में आंत नी, मुंडा में दांत नी, डोकरी रे मुंडा में हवा निकले, फूटोड़ा ट्यूब निकले ज्यूं चुक, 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 चुक। डोकरी हाथ में खूंजो लियोड़ी ने आई, बेटा बींदणी, म्हारा बेटा हूँ 1 घंटो वियो क्यों राड़िया करे? बोले, थारो बेटो दूजी लायो। दूजी कांई पगरखियां री जोड़ी लायो कांई? अरे हासू जी, दूजी बींदणी लायो। दूजी बींदणी लायो। हे बेटा, लायो ही लायो, जणे मने तो बतावणी, कताक दिन पहली लायो? 3 दिन वेगा। हे, कठे राखे? मजूस में हूती। हे, आमूजा मर जाई। हे, बारे ला। अब बा बींदणी दौड़ी दौड़ी गी अर बीं काच ने लाई बारे, लार करियो डोकरी के हामो, ए डोकरी, म्हारी धर्मेली बुआ, काच देख्योड़ी कोनी। डोकरी आपरे मुंडा में काच देख्यो, ए डोकरी करे, बेटा, लायो ही लायो जणे 79 मॉडल कांई लायो? थने कोई 2021 में हाथ घालणो, गंगाजळ क्यों लायो? एक तो म्हारो टाणो ने एक ईंको टाणो, दो हुदारी कीकर? हाँ। साहब, देखणा सो भूलणा नहीं, दुनिया में देखा देखी बहुत ज्यादा है, इसलिए देखा देखी करो तो आप भजनां री करो कि फलाण जी 3 घंटा हुणे तो मैं 6 घंटा हुणूं, मैं आरती करान जाऊं, एड़ी कोई मन में जोश राखे, क्योंकि ये अवसर बार बार मिलने को नहीं है। महात्मा रामदास जी महाराज भजन में लिख कर गया, हम नहीं कहते, संतों ने कहा, अवसर मिनखां देही मिल्यो, मत कोई गाफल रहीजो, अरे गेवड़ा सांस पाछा नी आवे, थोड़ो राम राम भज, अवसर पाछो मिलवाळो। मुंडा मूं वचन निकळ गो तो पाछो ना मिले, बंदूक मूं गोळी छूट गई तो पाछी नी मिले, गोफण मूं भाटो छूट गो तो पाछो नी मिले, शरीर मूं सांसा छूट गया तो पाछा नी मिले। अर स्टेशन माथूं सीबीटी बस निकळ गई तो पाछी नी मिले। लकड़ी एकण को भारो, अर घणा रिपियां रो आई जाए गौ माता रे, गौ माता रे, गौ माता रे, बस चारो ही तो चाहिए। और कोई ने दान राशि लिखवाणी है, आपरो नाम बुलवाणो है, तो आप डायरी में लिखवा सको, कने नहीं है तो काल दे दियो, परसों दे दियो, 5 दिन बाद में दे दियो। नाम लिखवा दियो, राशि लिखवा दियो, आपरो नाम, पिताजी रो नाम। और आपरो नाम भारत में नहीं, भारत रे बारे छह देशां में जा रियो आज। ई धाटियाद गांव ने आज 3-5 घंटा पहली कोई नी ओळखतो, कठी कठी ओळखता, नागौर, नागौर तक में या राजस्थान में ओळखता, भारत में और भारत रे बारे। आ तेजाजी महाराज री गौ माता री एड़ी कृपा हुई है, ई 5 घंटा रे मांय धाटियाद गांव ने छह देशां में ओळखाण होगी, छह देशां में गौ माता री कृपा हुई है, छह देशां में गांव ने जाणन लागा। कई अंग्रेज बारे हुता हुता बातां करे, धाटियाद है कठे? कई अंग्रेज कमेंट कर रिया था कोई कंप्यूटर में, Where is Dhatiyad? मैं कियो, हीधी हड़क फ्रॉम तरणाऊ। हाँ, आवणो, आजा, 7 किलोमीटर तक है। मैं कियो, दुखता हूँ तक है, उरो सीधो बोर्ड लागोड़ो हो, डावो डावो मुड़जे तू, दो गोले आवे लागे। हाँ, कांटा को ध्यान राखजे मार्ग में। तो आज गौ माता री एड़ी कृपा है कि आपरा उणियारा भी बाहर देशां में गया, बाहरला लोग थाने देख रिया, देखो भारत में केड़ा केड़ा मिनख है कि रात रा गौ माता रे वास्ते इतो हजार जतन कर रिया। तेजाजी महाराज भी रात रा हेलो हुण गुजरी को और गौ माता री सेवा रे कारण निकळ गया। बे आ कोनी देखियो कि म्हारे घराळा रो कांई वेई, बे आ कोनी देखियो कि म्हारे लारे राशन कार्ड को कांई वेई, बे आ कोनी देखियो कि म्हारे लारे परिवार को कांई वेई, बे आ ई देखियो कि मने गौ माता री सेवा करणी है और मैं धरती माथे गौ माता री सेवा करणे आयो। जणा चौराहे माथे बांकी मूर्तियां लागे साहब। बाकी आपणा बडेरा विया आठ आठ पीढ़ी में, नौ नौ 10 10 पीढ़ी में, चौथी पीढ़ी पछे गूगल में सर्च करणो पड़े, परदादा को नाम कांई है। नीचे लिखे, "What is grandfather name?" अब गूगल में बड़्यो ही कोनी तो आए कठूं। ग्रांडफादर तो चौकड़ियां खोदतो मरगो, गूगल में गयो ही कोनी। हैं? माडाणी घाले है, "What is grandfather name? What is बाईजी name?" बाईजी है ही कोनी, बाईजी तो फळियां खावता मूंगा री ज्यों माठ माथे गुड़गा। अब गूगल में बाईजी नाम आवे। तेजाजी महाराज रो नाम आज भी। और एक और बहुत बड़ी खुशी की बात यह कि राजस्थान सरकार ने तेजाजी महाराज के नाम का बोर्ड बनाया, तेजाजी महाराज का चमत्कार है। और हर विश्वविद्यालय में तेजाजी महाराज के नाम की अलग से चैप्टर में पढ़ाई की जाएगी। जोरदार ताली बजाइए, बहुत बड़े गर्व की बात है और गौरव की बात है कि जो भी कॉलेज की पढ़ाई करेगा उसके लिए अलग से चैप्टर तेजाजी महाराज। अब कई जणा हमजे कोनी चैप्टर कांई है। एक अलग हूँ किताब तेजाजी महाराज री, जकी टाबरां ने पढ़ाई जाए, एड़ा सूरवीर हुआ था 1000 साल पहले। मतलब सिलेबस में भी तेजाजी महाराज को संशोधित जोड़ दिया गया है। बहुत बहुत धन्यवाद, जिन्होंने भी ये जतन किया है, उन तमाम गौ भक्तों को मैं दिल से प्रणाम करता हूं और इस मंच के माध्यम से उनको बहुत बहुत साधुवाद देता हूं। जहां भी हैं, तेजाजी महाराज हमेशा उनको खुश रखें, स्वस्थ रखें, निरोग रखें। ऐसा ऐतिहासिक काम करे ना, धरती माथे नाम अमर हुए। टाबरां वास्ते तो सभी करां, आपरा परिवार वास्ते तो दुनिया ही करे। अरे हाण रंडो भी आपरा बच्चा रे वास्ते करे, लेकिन परमार्थ वास्ते कोई काम करे ना, बांको धरती पर नाम, बांको नाम, बांको नाम। जका घास की रोटियां खाई, वे महाराणा प्रताप घास की रोटियां खाई, आपरो परिवार कठे कठे नहीं सोया वे। परिवार ने छोड़ परमार्थ रो काम कर्यो। बोलो तेजाजी महाराज की। ई वास्ते आज आपां ने दो ही काम करना है। एक तो जीवन को उद्धार कियां वे, 5 रुपया आपांरा कोई चोखा कमायोड़ा है, चोखी जगह लाग जावे तो कांई ठा भगवान हेलो हुण लेवे, अठे नहीं तो धके, ए ड्रॉ तीन चार आयोड़ा, कठी कठी तो गाड़ी हाथे आवणी आवणी है, क्योंकि आज आपणा कर्म एनका तेजाजी महाराज परीक्षा ले रिया है, 300-300 रुपया में कर्मां री परीक्षा हो रही है। अठे नहीं तो महादेव, महादेव नहीं तो सांडा, तीन चार गांवां रा आयोड़ा, कठी कठी तो पांदड़ो खुली, कई बायां भाण्या भाणकी रे नाम री बोले, हाँ, म्हारा भाणकी रे नाम री एक उपन्यो काढ दे। भगवान रो भरोसो राखो, राख भरोसो मोईरो धणी मिलेगो आय। एक जयकारा लगाएंगे, अब ड्रॉ का टाइम हो रहा है, शुरू करें। हाँ, दबजो। हाँ, हाल तो जरीकन भरीज्यो कोनी, रबड़ियां कर दो। चा तो 1 किलो ले रहा है। सब, सब वे। पूरी रूपरेखा होगी। अगलो काम वे जको मुंडा आगे वे, छोड़े, छाने कांई कोनी वे, अठे जको भी वे ना, वो ई मंच में वे। लारे पर्दे के पीछे कुछ नहीं होगा, जो होगा यहाँ होगा। हाँ ओम जी। हेलो, बोल सत्यवादी वीर कंवर तेजाजी महाराज की। कांई हम ड्रॉ करावां, भजन सुणावां? कांई विचार है? हाँ, ये तो आज हमारा ड्रॉ में आया है। बिल्कुल, थोड़ी देर और बैठें आप, और सभी मेहमान जितने हमारे पधारे उनका स्वागत सम्मान करेंगे। उसके बाद आपका जो ड्रॉ होगा वो खोला जाएगा। बोलिए सत्यवादी वीर कंवर तेजाजी महाराज की। तो आइएगा, हम पधारे हुए तमाम मेहमानों के स्वागत सम्मान की एक छोटी सी रस्म आपके समक्ष मैं आगाज कर रहा हूं। सर्वप्रथम हमारे बीच खरनाल सत्यवादी वीर कंवर तेजाजी महाराज की जन्मस्थली से श्री दरियाव जी धोलिया, गादीपति भोपा जी हमारे बीच में पधारे। एक बार जोरदार तालियां बजा करके आप सभी अभिनंदन करें। मैं निवेदन चाहूंगा श्रीमान राजाराम जी डारा, अध्यक्ष गौशाला कमेटी, मैं निवेदन चाहूंगा कि आप आगे पधारें और भोपो जी का साफा पहनाकर स्वागत करें। मैं परम आदरणीय दरियाव जी धोलिया जी से आग्रह करूंगा कि आप आगे पधारें और श्रीमान राजाराम जी डारा, राजाराम जी डारा साहब से निवेदन करूंगा कि आप आगे पधारो। आप गौशाला अध्यक्ष हो और आप हेलो, हेलो, हेलो। भोपो जी के स्वागत के बाद हमारे बीच राजस्थान के बहुत सुरीले से फनकार, जिन्होंने अपने संगीत के सफर को गोमाता के निमित्त जिया है, परम आदरणीय डॉक्टर ओम जी मुंडेल डीगरना। एक बार जोरदार तालियां बजा करके आप सभी अभिनंदन करें। और मैं श्रीमान रामू राम जी डारा साहब से निवेदन करूंगा कि वो आगे पधारकर ओम जी बुंदेल डीगरना का साफा पहनाकर उनका स्वागत सम्मान करें। श्रीमान रामू राम जी डारा, ओम जी भाई साहब से आग्रह रहेगा, कृपया आप पधारें। ओम जी बुंदेल का साफा पहनाकर स्वागत कर रहे हैं रामू राम जी डारा। एक बार जोरदार तालियां बजा करके आप सभी अभिनंदन करें। स्वागत री आगली कड़ी में जिन्होंने आज की भक्ति का विधिवत रूप से आगाज किया, श्रीमान मुकेश जी वैष्णव गोटन, आपरे स्वागत रे वास्ते निवेदन करूं मनोहर सिंह जी, मनोहर सिंह जी से आग्रह रहेगा, आप आगे पधारें और मुकेश जी वैष्णव का स्वागत सम्मान करें। मुकेश जी वैष्णव आगे पधारें और श्रीमान मनोहर सिंह जी, मनोहर सिंह जी, कृपया जल्दी आगे पधारो, जठे भी निवास कर रिया हो बार आप। मनोहर सिंह जी, हाँ, जठे बैठा हो। मनोहर सिंह जी अठे उपस्थित है तो नहीं तो फिर अगला नाम मैं बोल रहा हूं। श्रीमान पूर्णाराम जी डारा, पूर्णाराम जी डारा, आओ डारा जी आओ। पूर्णाराम जी डारा साहब हूं निवेदन रहेला कि मुकेश जी वैष्णव ने साफो पहनार बांरो स्वागत सम्मान कराओ। स्वागत री आगली कड़ी में प्रधान प्रतिनिधि पंचायत समिति जायल श्रीमान मुगनाराम जी गोदारा, आपसे निवेदन रहेगा आप आगे पधारें और मनोहर सिंह जी आगे हैं तो कृपया वो उनका साफा पहनाकर स्वागत करें। श्रीमान मनोहर सिंह जी, आप आगे पधारें और मुगनाराम जी गोदारा साहब हूं निवेदन रहेला कि आप आगे पधारो, आपरो साफो पहनार स्वागत सम्मान कर रिया। श्रीमान मुगनाराम जी गोदारा, मुगनाराम जी कठे विराजमान है? अच्छा। स्वागत री आगली कड़ी में ग्राम पंचायत खरनाल के पूर्व सरपंच और सत्यवादी वीर तेजाजी महाराज के परम उपासक घीसाराम जी मेघवाल, आपसे निवेदन रहेगा आप आगे पधारें। और छोटू राम जी कड़वासरा, आपको निवेदन रहेला कि आप आगे पधारो और घीसाराम जी रो साफो पहनार बांरो स्वागत सम्मान करो, क्योंकि हमारी मारवाड़ी परंपरा कि आप पधारिया म्हारे आंगणे कई मनवार करां, अरे चौक पुरावां गजमोतियां रे ऊपर नैण धरां। घीसाराम जी रो स्वागत कर रिया है छोटू राम जी कड़वासरा। जोरदार तालियां बजाएं एक बार सरपंच साहब के लिए। स्वागत की अगली कड़ी में श्रीमान मेहराम जी, अध्यक्ष गौशाला खाबड़ियाना, चैन जी डारा साहब हूं निवेदन करूं कि आप आगे पधारो और मेहराम जी रो स्वागत कराओ। श्रीमान मेहराम जी, अध्यक्ष गौशाला खाबड़ियाना। बोले तेजाजी महाराज की, बोले गौ मात की। आइएगा, मेहराम जी अध्यक्ष गौशाला खाबड़ियाना, स्वागत कर रिया है चैन जी डारा साहब। एक बार जोरदार तालियां बजा करके आप सभी अभिनंदन करें। स्वागत री आगली कड़ी में श्रीमान सहदेव जी कस्बा, किसान यूनियन जिलाध्यक्ष नागौर, श्रीमान सहदेव जी कस्बा निवासी कमेडिया, एक बार जोरदार तालियां बजाएं। और बस्तीराम जी डारा, आपको निवेदन रहेला कि आप आगे पधारो। श्रीमान बस्तीराम जी डारा, बस्तीराम जी डारा साहब निवेदन है, आप आगे पधार और सहदेव जी कस्बा साहब रो साफो पहनार बांरो स्वागत सम्मान करो। स्वागत री आगली कड़ी में श्रीमान कालूदास जी सड़ू, आपको निवेदन है, आप आगे पधारो। और मैं मूलदास जी स्वामी सूं निवेदन करूंला कि आप आगे पधार और कालूदास जी रो स्वागत कराओ। श्रीमान मूलदास जी स्वामी आगे पधारो और कालूदास जी रो साफो पहनार स्वागत सम्मान कराओ। स्वागत री आगली कड़ी में श्रीमान रामनिवास जी विश्नोई, आपरे स्वागत रे वास्ते श्रीमान मोहन जी जानी, रामनिवास जी विश्नोई आगे पधारो और आपरे स्वागत रे वास्ते श्रीमान मोहन राम जी जानी, मोहन राम जी जानी, आप तो आइएगा। रामनिवास जी विश्नोई, हाँ, रामनिवास जी माल उपस्थित हो तो आगे पधारो, नहीं तो श्रीमान राम सिंह जी खाबड़ियाना, राम सिंह जी खाबड़ियाना सूं निवेदन है, आप आगे पधारो। चार कार्यकर्ता आ जाएं, दाटियाद गांव के चार कार्यकर्ता, दाटियाद गांव के चार कार्यकर्ता, चार युवा, जल्दी आओ। दो शॉल भी लेके आना। अरे जल्दी आ जाओ, इत्या ने तो भारत री फौज में निकल जावे। ले राइफल दगलार कर दे बूंट का। हाँ, यहाँ आओ, दो जने इधर आओ, दो जने, दो शॉलां भी लाणे। ए तो अंगोछा है, शॉलां मांगे, शॉलां। ए तो गमछा है, गमछा है। हाँ, लंबो करो, एक और आओ, अर कने एक जना और आओ, एक इधर आओ, इधर आओ भाई साहब, एक और लियो। अर कने एक जना खड़ा हो जाओ, एक जना कोई भी, आप खड़ो, कोई खड़ा हो जाओ। अरे एक बॉडीगार्ड खड़ा हो जाओ भाई, इसको लंबा करो। उधर से, उधर से। बट हेर मातो बीचों कदी खेत हमारे के। लोग तो माठ मातो हरू करे, बीचों तो के एड़ो केड़ो लहराया पड़्यो। दोनों पाड़े गौ माता री झोली है, गौ माता रो भजन है। अभी झोली में ईमानदारी हूं, 1 मिनट ठहरना हो। अपनी जेब में सबसे बड़ा वाला नोट तेजाजी महाराज को साक्षी मानकर और गौ माता ने हाथ जोड़न, ए गौ माता, ओ नोट नाखूं और म्हारे घर में आज खुशी आणी चाहिए। आ झोलियां पाछी आयां पछे मैं ड्रॉ हरू कराऊं। अब देखूं तक झोली में खुशी कती आवे। ई झोली हूं मने ठा पड़ जाई कि आपां गौ माता रे वास्ते आया हां, अपणे वास्ते कोनी आया। अपणे वास्ते नी आया, कैंपर तो खुली जगह रे खुल जाई साजन। अरे, ओ ड्रॉ नी वेतो जण बस कांई लड़ाई करता काटे, नहीं, मने कैंपर ली देणी पड़ी। तो ठीक है, भाई अजमा रिया 300 रुपया में। किस्मत रो एक परीक्षा ही वी भगवान की। दुनिया अपणी परीक्षा लेवे, आपां एक दिन भगवान की ले लो। तो आज ठा पड़नी, आज गौ माता अपारी परीक्षा ले री है कि आ झोली कितनी लाखां री आवे। कने नहीं है तो पाड़ोसी ने उधारो ले लो, लेकिन ई झोली में दान देणो अति आवश्यक है। आज जगत देवता ने मानो माने हाथ जोड़ी झोली में ईमानदारी हूं सबूं मोटोड़ो नोट, यदि मोटोड़ो रुकाळियो यार छोटकियो टेप चेप्योड़ो नाख दियो तो मोटोड़ा रो कालिंदार हाप बणेलो, हाप जेब में। म्हारी जीभ काळी यार, बोलूं जो भी फळे है। दो तीन तो काले बणगा। राते मद्रास में एक पड़ोसी बणगो जेब में। हाल बो लियां फिरे, 3 दिन वेगा। मातो बहनों, थारे कने नी है तो तोड़ा 2 तोड़ा वेजोड़ो ही नाख दो, वो तो है। इतर बोतर का भाव है। भलो हो जाए, एक कैंपर रो टायर तो नाख दो। अब देखणी है कि आ गौ माता री झोली कितनी आवे। बढ़ चढ़ के दान देणा है। तेजाजी महाराज ने हाथ जोड़नो, नोट हाथ में लेर। तेजाजी महाराज, ए खरनाल का धणी, ए गौ रक्षक, सत्यवादी वीर तेजाजी महाराज, आज मैं गौ माता रे वास्ते आयो हूं, म्हारे घर में खुशी आणी चाहिए। देखणा, फिर देख लेणा, जिसके पास भरोसा है भगवान उसके पास में, और भरोसा ही नहीं है तो नारियल चाढ़ो, या चाहे स्वामिया चाढ़ो, और चाहे घी का पीपा चाढ़ो। महात्मा जी लोग कह्यो है, तू मुझे कहाँ ढूंढतो फिरे, मैं हूं तेरे पास में, नहीं हूं मथुरा में, नहीं हूं कैलाश में, नहीं हूं पाताल में, नहीं हूं आकाश में, है अगर दिल में साचो विश्वास तो मैं हूं थारे थारे। बस विश्वास है तो कने भगवान है, यार विश्वास नहीं है तो चाहे तेजाजी रे जाओ, यार चाहे बीगोजी रे जाओ, चाहे भोमे जी रे जाओ, चाहे झुंझार जी रे जाओ, बस विश्वास और भरोसा रखो, भगवान अपने आप खुशी के दिन देगा। जोर से बोलो गौ माता की जय हो। नहीं, अब बोलो कोई सेवा हो, खाली जय हो तो कांई हो, जय हो बोल बोल तो कोई पेट थोड़ी भरीजे। सेवा हो, गौ माता की सेवा, गौ माता की सेवा हो, गौ माता की, गौ हत्या, जोर से बोलो, आवाज जयपुर तक जाणी चाहिए। गौ हत्या बंद हो नहीं, समाप्त हो। बंद मत कराओ, बंद करोड़ी तो पाछी खोल दे। अरे वो राजस्थान अठे रात री 2:30 बजे कोर्ट खुल जावे, अठे कुछ भी हो सके। समझिए म्हारी बात? मूंडा में होपारी घालियां बस की कर सके वे। समझने वाला समझ गया। क्यों अपन दूसरे कंधे पे फायर करते हैं? गौ हत्या समाप्त हो, गौ हत्या, और गौ माता को राष्ट्र माता का दर्जा हो। धन्यवाद। आपकी आवाज वहां तक जाएगी ना, अकेले तो कांई कर लो, थे आते हगळा री आवाज भेजो ना, अपने आप बारा कांदना पड़ी। जका जयपुर में बैठा धोळा कुर्ता पहर्योड़ा, बाने रात रा यूं ददकड़ी छूटनी चाहिए। तेजाजी महाराज, मैं तो डोकरा ने हाथ जोड़ूं, रात रा बारे माचा माथे जार छाती माथे दे फणकारो। जका गायां रो खा रिया, हाँ, 9-9 महीना रो अनुदान 6-6 महीना रो दे रिया, 3-3 महीना रो घिट रिया वे, तो ही धोळा कुर्ता में फिरे। वीर तेजाजी महाराज की। पांचां री।